संगवारी हो, 20 साल पहली आप मन ला एक फिल्म तो याद होही, सतीश जैन जी के फिल्म मोर छइहां भुइयां। जी संगवारी हो, मोर छइहां भुइयां के सीक्वल बनने जात हे और मोर छइहां भुइयां जेमा जेमा कलाकार मन ह इतना जीवंत डाल दे रहिस, ओकर गाना, ओकर रोल, ओकर एक्टिंग, ओकर विलन के रोल, वो सब चीज एक बहुत ही बेहतरीन तरीका से फिल्माए गे रहिस हवय। एकर क्रेडिट हमर सतीश जैन जी ला जाथे, क्योंकि उन्होंने इस फिल्म को इतना बेहतरीन तरीका से बनाया था कि सामने वाले सभी थिएटर में खचाखच भीड़ रहती थी। तो इसके सीक्वल में कौन काम करने वाला है, आपको बता दें कि इसके सीक्वल में अमलेश नागेश का नाम सामने आ रहा है कि अमलेश नागेश में काम करही करके बोलत हेवय। और साथ ही साथ ये भी बोलत हेवय कि अमलेश नागेश एमा जो रोल करने वाला है, एकर कास्टिंग हो चुकी है करके बात भी आवत हेवय। और ये बात ला जो कंफर्म कौन करिस हेवय, ये बात ला कंफर्म जो है सतीश जैन की पत्नी भी खुद कहत रहिस हेवय कि ये फिल्म में जो है मोर छइहां भुइयां 2 के फिल्म में अमलेश नागेश नजर आही करके। तो ये बात जो है कंफर्म हो चुके हे। और मोर छइहां भुइयां का 20 साल पहली कमा रहिस हे इतना ऑडियंस, लोगन मन ह 2 दिन, 3 दिन तक, रात रात तक रुक के फिल्म के जो है टिकट लेवय, तो ये फिल्म का उतना पॉपुलैरिटी दिखा सकथे मोर छइहां भुइयां 2 ह, तो ओकर लिए तो हमन ला इंतजार ही करे लगही, काबर कि इंतजार जो है कुछ टाइम तक करे लगही। तो एकर जो है कास्टिंग हो चुके हे और कुछ ही दिन बाद एकर फिल्म के शूटिंग शुरू हो जाही। फिर शूटिंग के बाद जो है आप मन ला बहुत जल्द आप मन के नजदीकी सिनेमा घर में मोर छइहां भुइयां 2 के दिखे ल मिलही। और एमा के जो रोल हे वो कैसे जो है पहली के फिल्म में जो हो रहिस हे ओकर से ये अच्छा रही कि का रही, वो लोग पब्लिक ही बता सकथे। तो चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब झन भुलाओ।